नींबू चाट ले, नींबू चाट ले, राजा नींबू चाट ले, माढ़े हे कौआ उतारा मार ले। दादा, जोर से पदासी लगत गा, रुक पादन दे। कइसे चिपचिपा गिल्ला गिल्ला कस लगथे, एदे डहन जावन दे। हट तो दाई, आगू में झपागेस त वो। ए दाई, अब मैं का करंव? दम जोर से लगत दाई, मैं का करंव वो? ए तो बस आगे, सब झन जाही तहन मैं इही पाइप में रगड़हूं। ए पोछन दे गा, पोछन दे, पोछन दे, मजा आगे, पूरा पोछा गे गा, मजा आगे। पहिली तो टूरा जबर गोरा रहय गा, अउ जब ले टूरा के शादी होइस, पता नहीं चिंता फिकर होइस, तेखर डौकी कलर चढ़ गे एखर ऊपर। हमन सुने हन विराट कोहली के डौकी उढ़रिया भाग गे, सही बात हे का गा? तुमन ला यार, इसन बात नहीं पूछना चाहिए, है ना? अब मैं का बताऊं, सुने तो महूं साले ला। अरे आ तो रे, अबे आना, आना रे, अबे आना बे, बैठ ना तहूं साले टूरी मन कस मत, आ बैठ, हट दे दे, आ जा, बैठ, बैठ, पोंछ घलोक देंव तोर बर कुर्सी ला, चला बैठ, आ। अबे बता, विराट कोहली के डौकी ह भाग गे कहिके ते पेपर में छापे रहेस, तोला कोन बताइस बे? कोन ला? तोला। दाई किरिया, मैं नइ जानंव भाई। मोला तो रोहित के डौकी बताइस बे। मोला रोहित बताइस भाई।